फगुआ में सैया जनी हमके सताई धके राजधानी सैया घर जल्दी आई आ जाए थाली में रंगवा गुलाल सजा के रहिया राउर निहारी पलम जी देवरा सजन जी देवरा लेके खोजता लम्हर पिचकारी सजन जी देवरा लेके खोजता लम्हर पिचकारी। पकवान बनैनी हो रंगवाया बीर मंगैनी हो माथे पर ललका बिंदिया सुरहो सिंगार सजैनी हो सिंगार सजैनी पुआ पकवान बनैनी हो रंगवाया बीर मंगैनी हो माथे पर ललका बिंदिया सुरहो सिंगार सजैनी हो सैया खोलती कोनो गाड़ी पलम जी देवरा सजन जी देवरा लेके खोजता लम्हर पिचकारी सजन जी देवरा लेके खोजता लम्हर पिचकारी। पैसा पर पैसा कमैला हो फगुआ के सुख नहीं पैला हो आग लगे राजा राउर नौकरी के मने मने तरसैला हो एकदम तरसा दिल बनी अविनाश पैसा कमैला हो फगुआ के सुख नहीं पैला हो आग लगे राजा राउर नौकरी के मने मने तरसैला हो टाइगर सजनवा मानो कहनवा मनवा के कैसे मारी पलम जी देवरा सजन जी देवरा लेके खोजता लम्हर पिचकारी सजन जी देवरा लेके खोजता लम्हर पिचकारी। कृष्णा रिकॉर्डिंग स्टूडियो संपूर्ण नगर।